एक आदमी कहे के भाई कर्म करो तो फल मले। मले। बीजो के कर्म नी करे तो भगवान अपने आप फल दे भाई। दादू दुनिया बावली, सोच करे मन गैली। गैली। और देनो वालो देवसी वो दूनी गऊ पहली। आपस में जी तो लड़ाई करता था, सोम रो टाइम तो रात रा 1-12 बजे तक 22 बात हालता कि एक तो के कर्म करे, बीजो के वगर कर्मी फल मले। जरे तो आई थोना रे गड़े जो बाइयों ने लेकर थोना रे मायने, एक अण कोटरी में नोके, एक अण कोटरी में नोके, तो ही वटे बैठा बैठे आपाला खे एक दूसरा। अरे, वो एक कहे कि कर्म करे तो फल मले। और बीजो के कर्म नी करे तो भाई फल तो यूं परा मले भाई। हमें वो कर्म वालो आदमी है, वण हाथ में एक अतरी सड़ी थी, वो सड़ी लेन वण रूम रे माई इंदे इंदे खोसा में करवा टूके, जो एक कटोदन पड़ियो तो वण में लाडू पड़िया तो जो कटोदन आवे इंदे नीसो धड़म करतो बाजी। अरे। मेला कोरे देखे तो किशोर जी भाई साहब में स्यार लाडू मिलिया। ओहो, मेथी रा। बी वणी खुद खाधा न बीन वण होमला ने फेंके, ले भाई खा। अरे। देख ले मैं कर्म कीधो जे मने लाडू मलिया। वो के भाई ले देख ले, मैं तो कर्म ही नी कीधो, बे तो मारे हाथ में आया भाई, वो तो मने विश्वास तो भैया। अरे। दादू दुनिया बावली, सोच करे मन गैली। गैली। देनो वाले वो देवसी दुनिया गाऊ पहली। कीड़ी नी कण हाथी नी मन, और देवा वारो तो मारो सावरो हे भैया। आ परमात्मा री लीला है। वोरो भलो ना होय काल में पालन न बांधे। वोरो भलो ना होय काल में पालन न बांधे। सगो भलो ना होय नित उठ साती रोंदे। वोरो केवे हेठ आदमी ने, काल पड़ियो वे, एरो कोरोना वगैरह काल पड़ियो वे, ने हेठो धके कोम करो, ने हेठ अगर ऊपर टेम माथे थोड़ा घणा अगर हेल्प नी करे, तो वो हेठ ही कोई कोम रो। ने घणा जना कोरोना में फोड़ा पड़िया था, शंकर साहब रा हाथा जोड़े थोड़ा थोड़ी, थोड़ी थोड़ी, मुई बड़े तासे रमतो जे की तो बे हेर नोके तो थोड़ी थनी खावा दूं, नी तो 90 रुपया लागे रिया भाई। जय हो। कई जने बंद भी की दिया। वोरो भलो ना होई काल में पालन ना बांधे, और सगो भलो ना होई नित उठ साती रोंदे। वो हगोई कोई कोम रो, एक में बीजे दन तो आवे न रोम रोम। जरूर जी, आया। तीजे दन तो नी ऊंगे जटे आवे न साती में तो उबो रेंगे रोम रोम भाई, वो सगोई कोई काम रो भैया। पिता भलो ना होई राख ले कन्या कंवारी। वो पितो भी कोई काम रो नहीं है, जने घर में बेटी मोटी वियोड़ी ने वा कंवारी है भाई। पिता भलो ना होई राख ले कन्या कंवारी, और पुत्र भलो ना होई सीख ले सोरी के जारी। पुत्री भली ना होई पीर में सिणगार सजावे, और पत्नी भली ना होई पति पेला भोजन पावे। वा पत्नी कोई कोम री नी है, नी तो पति बैठे ने पेरे गिरगड़ा काढे भाई। लोग लुगाई डोकरा डोकरी बैठा बैठा खाना खाता था। नवा नवा मारा हरका मोटिया परणीजता पारे वेन जाता था। डोकरो बिल्कुल डोकरी बैठी बैठी खाना खाता था, वणी डोकरो खानो खातो तो वणी देखियो के देख ले भाई, ओ भी तो हमें परण्या ने देखे पुरानो रो समय रो रिवाज है, और डोकरो खानो खे रियो ने पसे आ खाई। डोकरी खाई ला। थोड़ी दिन धीरे धीरे आराम थी देखती वीरा वीन के बे दोत मेला मुंडा में थी वे पड़ियोड़ी थी बत्तीसी नवी नखायोड़ी थी वा काढ़ी ने वणी दीदी, ए बेटा मैं तो हमें नी खो री है। ये तो मारे बत्तीसी भी पड़ी है, नवी वारी है के जणती वात जोवू री है, नी तो मैं तो वणती पेला बीड़े बोली। हाँ, भैया रे बस में बत्तीसी एक ही थी भाई। एक ही से भाई, करो कई भैया। ठाकर भलो ना ज्योरो सूर, लोभ भलो ना सूर रखवालो। अरे लोभी भलो ना मित्र, निर्धन भलो ना सालो। अरे जमाई भलो ना सासरे, जणरो घटे है कायदो। अरे वेताल कहे विक्रम सूनो, अतरा में है नहीं फायदो। इतरा आदमी थी भाई दूर रहनो सही है भाई। तो भगवान रो लक्ष्मीदास जी महाराज एक भजन में लिखे हैं। ये भली वेरा, ये साहेब ने समरिया रे भली वेरा, ये साहेब ने समरिया। अरे तोई रे भलो रे नर नारी रे रोम रोम, हमें रागने भरोसो हमें भारी। ए जी। ए भली वेरा। स्वामी हरी ए जी। रे भली रे वेरा, मालिक नी समरिया, ए सोई भजो नर नारी रे राम रो, पछे राखणी करो स्वामी भारी। ए जी। जियो भाई। देख लो, ये विश्वास की बात है। जनी जनी भगवान रे माथे विश्वास है ने, उन्हें भगवान मलिया। सड़िया राम लूटण गढ़ लंका, पल में लंकापुरी झारी। और रावण मार विभीषण थापियो प्रीत आगली। है कई प्रीत, प्रीत यानी प्रेम ही है। अने प्रेम रे खातिर भगवान ने आवणो। और रावण मरवा रो एक ही कारण तो, वो तो वणो केवल घमंड। ए मैं हूँ भाई। अरे मैं मैं का करो, थारे हरका तो कोई बापलियो रे अठे। जड़ों मूल ती राज परागा, थू कई सीज है भाई, हाँ। अनीति से जावत है राज तेज और वंश। अरे। और तीनों ताला देकर चले गए रावण केरो कंस। जो अनीति माथे हाले रिया है, एक दिन संसार सागर में उन्हें जाणो पड़ेला भाई। लेकिन भगवान रे प्रति अगर विश्वास है, अटल विश्वास है, वो भी विश्वास थोड़ो दृढ़ वीणो चाहिए, मजबूत वीणो चाहिए। उपला मन ती फीको फीको विश्वास राखो तो पछे भगवान मलवा वाळा कोनी है महाराज। क्योंकि रावण करतो जोर, गोविंद ने गिनतो नहीं। नहीं। अरे उड़ गया सोवन ऊपर लंगड़िया भैया। रावण ने भी जाणो पड़ियो भाई। तो भाई विश्वास राख, वो समय आयो है भगवान रो भजन रो। बिल्कुल भजन कर भाई बुरा। परमात्मा रो भजन कर भैया, क्योंकि भजन सरीका सुख है नहीं। अरे। अगर संसार सागर में सुख है भक्तों, हात प्रकार सुख बताया। पहला सुख निरोगी काया, अरे। दूसरा सुख घर की माया, अरे। तीसरा सुख सुखवंती नारी, अरे। और चौथा सुख पुत्र आज्ञा कारी। पांचवा सुख पंसों में पासा, अरे। छठा सुख राजघर वासा, अरे। और सातवां सुख गुरु ज्ञान प्रकाशा। प्रकाशा। इतना सुख है। घर में भोजन बनावा, देख लो, अबार भोजन बणियो तो, और वण भोजन में सब बनावो ने, एक रुपया रो में थोड़ो घणो लूण नोख्यो वे ने, तो थे भोजन कतरो भी बनावो, वणो भोजन रो आनंद नी आवेला, सब फेल वे जाएला। आवश्यकता कई रे खाली लूण। और ऊपर घर में इतना सुख है, हात प्रकार सुख है, ने फिर भी ऊपर में हरि नाम रो सुख नहीं है, राम जी रो सुख नहीं है, तो ये थारा सुख है ना, ये सब फेल है, कोई कोम रा नी भाई। क्योंकि कहे गिरधर कविराज लंका गढ़ कैसे टूटा, टूटा। और लगा विभीषण का दाव जब भेद घर का फूटा। एंग तो मोटो कारण तो घर रो भेद फूटो न जे भाई मरियो, जे कियो कि आनंद घणो अजीब, आनंद घणो है अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। और हाला घणा वे सपूत पण भीड़ भाइयों वणा भागे नहीं है। लेकिन करो करा, मो तो जोड़ी अलग वेन बैठी है भाई, करो कई। ए भली वेरा, ए सायब ने समरिया रे भली वेरा, ए सायब ने समरिया, ए सोई भजो नर नारी राम, ए भजे राखने भरोसा में हरी, ए जी। जिगरा, ये लड़े जल भीतरी, पछे लड़त लड़त गजी हारी। ये जी। ये भाई जिगरा, ये लड़े जल भीतरी, ये लड़त लड़त गजी, अरे हरी, ये जी। ये तल भर सुंड रही जल बायर, तल भर सुंडी ये रही जल बायरी, ये पछे अरध नाम पुकारी राम, ये राखने पर स्वामी, ये भारी, ये जी। और केवे गज ग्रा। अरे। ग्रा केवे मगरमच्छ ने, जणी दोतियो केवे मारवाड़ी। अरे, अरे, बोगी, बोगी। गज ग्रा लड़े जल भीतर, लड़त लड़त गज हारी। हारी। और तल भर सुंड रही जल बायर, अर्ध नाम पुकारी। पुकारी। अरे, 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 कीधे तो भगवान वटे ना आवे, जेम हड़द करता वटे खड़ा विया है। क्योंकि वणों ने विश्वास तो अरे। मैं आप लोगों ने विश्वास है, हमें जो 2-2 बजे तक बैठा के भगवान कदी कदी ओपन। सही है, भले गोदड़ा मांती बाहर आवे, लेकिन आवे जरूर। आवी जरूर भाई। ए इतरो सुनी विश्वास जालियो, अरे काली सेवना तुम्हारी, ए जी। अरे इतरो सुनी विश्वास घालियो, ये काली सेवना ये तुम्हारी, ये जी। ये गुरु खीवन माली लिखमो जी बोले, गुरु खीवन माली। ये लिखमो जी बोले, ये भव से पार उतारी राम रो। ये पछे राखने भरोसो में हरी, ये जी। भली वेरा साहिब नी बजिया, भली वेरा साहिब नी सुमर ले। ये श्री भजन नर नारी राम रो। ये स्वामी, ये हरी, ये जी। ये भली वेरा साहिब नी समरिया, भली वेरा मालिक नी समरिया, ये सोई भजन नारी राम, ये राखनी करो स्वामी, हरी, ये जी। बोलो सतगुरु ध्यान की जय हो। बोलो पवन सुत हनुमान की जय हो। बहुत बढ़िया। वो राम राम कौन गा रहा था पीछे?